तो संगवारी हो, नमस्कार और जय जोहार भाई, कैसे हो आप मन? सब बने बने? तो आज के वीडियो में बात करत हूँ हमर छत्तीसगढ़ के दो झन शेर जेन रहिन हे भाई, छालीवुड के जो बादशाह रहिन हे, वो दोनों झन के झगड़ा इतना ज़्यादा रहिस हे जैसे चाही। मगर ये झगड़ा के कारण का रहिस हे और ये झगड़ा कैसे अचानक शांत हो गए और दोनों झगड़ा के शांत होए के बाद में दोस्त कैसे बन गए भाई, ये चीज़ ला आज के वीडियो में हमन जानबो। तो आप सब झन वीडियो में बने रहो और साथ ही साथ नवा हो तो चैनल ला सब्सक्राइब कर लो भाई, ऐसने वीडियो देखे और जाने बर हमेशा आप मन ला अपडेट मिलते रहे। त संगवारी हो, मैं बात करत हूँ भाई हमर छत्तीसगढ़ के माने जाने बादशाह कह सकत हन हमन, हमर छत्तीसगढ़ के छालीवुड फिल्मी दुनिया के, और साथ ही साथ हमर छत्तीसगढ़ के ला एक नया नाम और एक नया मुकाम तक पहुँचाने वाला मोहित साहू जी और सतीश जैन जी, जो कि छत्तीसगढ़ के फिल्म डायरेक्टर और प्रोड्यूसर हरे संगवारी हो, जिखर झगड़ा इतना ज़्यादा बाढ़े के उम्मीद रहिस हे, जो अचानक दोनों झन अब दोस्त म हाथ मिला लीन। और साथ ही साथ संगवारी हो, ये बहुत बड़े खुशी के बात है, काबर कि भाई दुश्मनी अच्छा बात नो है, और दोनों के दुश्मनी ह शायद छत्तीसगढ़ के छालीवुड फिल्मी दुनिया ला बहुत बड़े असर पड़तिस, ऐसे मोला लगत रहिस हे। मगर दोनों झन भाई कुछ ऐसे बात आइस और कुछ ऐसे जो समय आइस कि दोनों झन एक दूसर के ऊपर म अब हाथ मिला लीन और साथ ही साथ भाई अब दोनों एक दूसर से मिल गए। संगवारी हो, आप मन ला बताना चाहता हूँ भाई, ये जो झगड़ा रहिस, वो झगड़ा के कई ऐसे लोगन रहिन जो बहुत ज़्यादा मजा लेवत रहिन हे, काबर कि भाई एक दूसर के झगड़ा ला देख के आदमी ह बहुत ज़्यादा खुश होत रहिस हे। काबर कि छत्तीसगढ़ के, हमर छत्तीसगढ़ी में एक ठी कहावत हवय कि पड़ोसी के झगड़ा या पड़ोसी के जलन हमर शान होथे। संगवारी हो, मैं बात करत हूँ भाई हमर छत्तीसगढ़ के पड़ोसी के जलन ला शान समझ के, यानी कि सतीश जैन अउ मोहित साहू जी के जेन झगड़ा रहिस, वो झगड़ा के जेन जलन रहिस हे, वो जलन के खुशी मनात रहिस कोई लोगन मन, ओखर मन के अब पूरी तरह से जर गे हे, बर गे हे। संगवारी हो, हमर छत्तीसगढ़ म भाई अब दोनों प्रोड्यूसर और डायरेक्टर दोनों अब हाथ मिला लीन, ये बहुत बड़े हमर बर खुशी के बात है। और वैसने हमेशा मिलजुल के पिक्चर बनाते रहय। और आप मन ल यहू अब बताना चाहता हूँ भाई, हमर छत्तीसगढ़ के माने जाने फिल्म डायरेक्टर और प्रोड्यूसर मोहित साहू जी के 13 तारीख 6वां महीना 2025 को जानकी फिल्म ह एक ऐसे फिल्म है संगवारी हो हमर छत्तीसगढ़ के, जो हिंदी में पहली छत्तीसगढ़ी फिल्म के पहली छत्तीसगढ़ी फिल्म हरे, जो जानकी फिल्म ला हिंदी में डब करके दिखाया जाही पूरा भारत में। संगवारी हो, हमर छत्तीसगढ़ के पहली फिल्म हरे जानकी फिल्म, जो हिंदी में डब करके दिखाया जाही। ये बहुत बड़े खुशी के बात है। साथ ही साथ यहू बताना चाहता हूँ भाई, अब मैं बात करता हूँ सतीश जैन जी के। तो सतीश जैन ह तो भाई नाम के कोई मोहताज नहीं है, और मोहित साहू भी ह नहीं है, मगर सतीश जैन ह हमर छत्तीसगढ़ ला नया नाम, मतलब कि ब्लैक से लेके रंगीन तक लवैया सतीश जैन जी, जो कि मोर छइहां भुइयां से लेके मोर छइहां भुइयां 3 तक के जो हमर छत्तीसगढ़ ला हमेशा एक नया मुकाम और नया नाम देके जेन काम करे रहिस हे, ये दोनों के जेन झगड़ा रहिस हे भाई, वो पूरी तरह से अब समाप्त हो चुके हे, एक दूसर से दोस्त बन चुके हे। और मोर छइहां भुइयां से लेकर मोर छइहां भुइयां 3 तक के फिल्म लाइस, सुपर डुपर फिल्म, जो कि हम सब झन उही फिल्म ला देख के बड़े होए हन। त संगवारी हो, ये दोनों झन के जेन दुश्मनी रहिस, वो दुश्मनी ह दोस्ती म बदल गे, दोस्ती के हाथ बढ़ गे। ये आप मन ला कैसे लगिस, एला बहुत बड़े आप मन शायद हमर छत्तीसगढ़ के, मोला ऐसे लगथे भाई, हमर छत्तीसगढ़ के बहुत बड़े झगड़ा ह मिट गे। तो आप मन ला का लगथे भाई, ये चीज ला आप मन बताहू, मतलब कि कैसे लगिस एला बताहू। और साथ ही साथ भाई, ये मोहित साहू जी के जो फिल्म है, जो कि जानकी, वो फिल्म ला आप सब झन देखे बर जाओ। और साथ ही साथ भाई, मोर छइहां भुइयां 3, जो कि कुछ नया अंदाज और कुछ नया चीज दिखाए के काम करे हे, ओला भी आप मन देखे बर जाओ। तो संगवारी हो, आप सब झन समय निकाल के दोनों के पिक्चर ला देखो यार और एंजॉय करो, काबर कि सुपर डुपर फिल्म ये दोनों झन लाथे। त एकर झगड़ा कैसे लगिस, एहू ल बताहू भाई, कौन कौन मजा लेवत रहे हो, मगर मजा से ज़्यादा भाई अब खुशी काला काला होवत हे, दोनों के दोस्ती बढ़िस हे त एला कमेंट करके बताहू। और साथ ही साथ नया होहू तो भाई चैनल ला सब्सक्राइब कर लूहू, ऐसने वीडियो देखे अउ जाने बर। त संगवारी हो, ओतका म जय जोहार, जय छत्तीसगढ़। ऐसने वीडियो हमेशा आते रही आप सब झन के बीच म।